ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ.
ఓం నమో వెంకటేశాయ. శ్రీవారి కళ్యాణోత్సవంలో పాల్గొన్న భక్తులందరూ కూడా సంకల్పం చెప్పుకోవాల్సింది. నేను చెప్పిన విధంగా అందరూ తిరిగి చెప్పవలను. శ్రీ గురుభ్యో నమః. శ్రియః కాంతాయ కళ్యాణ నిదయే నిదయేర్తినాం శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. శుక్లాంబరధరం విష్ణుం శశివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వవిఘ్న ఉపశాంతగే. హరి ఓం. శ్రీ గోవింద గోవింద గోవింద. అస్య శ్రీ భగవతో మహాపురుషస్య శ్రీ మహావిష్ణోః ఆజ్ఞయా ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయ పరార్థే శ్రీ శ్వేతవరాహ కల్పే వైవస్వత మన్వంతరే కలియుగే ప్రథమ పాదే జంబూద్వీపే భరతవర్షే భరతఖండే శతాబ్దే మేరోః దక్షిణే పార్శ్వే శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే శ్రీ శ్రీనివాస స్వామినః దివ్య సన్నిధౌ అస్మిన్ దేశే వర్తమానేన వ్యావహారిక చాంద్రమానేన ప్రభవాది షష్ఠి సంవత్సరాణం మధ్యే శుభనక్షత్ర శుభయోగ శుభకరణ ఏవం గుణ విశేషణ విశిష్టాయాం అస్యాం శుభతిథౌ శ్రీ శ్రీనివాస స్వామినః ప్రీత్యర్థం మమ గోత్రోద్భవస్య. భక్తులందరూ కూడా మీ యొక్క గోత్రం చెప్పుకోవాలి. నామధేయస్య, ఇప్పుడు మీ పేరు చెప్పుకోవాలి. ధర్మపత్ని సమేతస్య, ఇప్పుడు మీ భార్య పేరు చెప్పుకోవాలి. సహ కుటుంబానాం, ఇప్పుడు మీ కుటుంబ సభ్యుల పేర్లు కోరికలను ప్రార్థనలు స్వామివారికి విన్నవించుకోవాలి. సహ కుటుంబానాం క్షేమ స్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్యానాం అభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థ కామ్యమోక్ష చతుర్విధ పురుషార్థ ఫలసిద్ధ్యర్థం ఇష్ట కామ్యార్థ సిద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామినః కరుణాకటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం శ్రీభూమి నీలా సమేతస్య శ్రీ శ్రీనివాస స్వామినః కళ్యాణోత్సవం శ్రీ వైఖానస దివ్య ఆగమోక్త ప్రకారేణ అహం ఆచార్య ముఖేన కారయిష్యే. సర్వం శ్రీ శ్రీనివాసార్పణమస్తు.
इदं ब्रह्म पुनीमहे ब्रह्मा पुनातो निरुपमगुण सिन्धुर नित्यलक्ष्मी समेतो निखिलनिगमेध्यानस्थलो वेङ्कटेशः निजचरण समर्चा सक्तभक्तो कलक्षेणुकृतगे मे स्वाङ्ग्रिभक्तिर्मिदन्मन् शुक्लां वरदरं विष्णुं सुधिपन्नं सुदर्भुजं प्रसन्नवदनं ध्यागे सर्वविघ्नोपशान्तके तदेव लग्नं सुदरं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपदे देङ्ग्रेकं स्मरामि श्रौतस्मार्तादिकं कर्म निखिलं येन सूत्रितं तस्मै समस्तवेदार्थपदे विकरसे नमः श्रीलक्ष्मीवल्लभारम्भां विकनो मुनिमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्परां भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्ते सावगतकर्मणा भगवतानुगृहीतो भगवतानुध्यातो भगवन्ध्यात्वा तोत्कर्म करिष्यामि तद्भगवानं नितां प्राणानागम्य अस्यां श्रोतो श्रीभगवदाज्ञया भगवत्कैङ्कर्यरूपं श्रीमन्नारायणप्रीत्यर्थम् असदेव देवस्य भगवतो नारायणस्य श्रियपदे पुरुषोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य शेषाचलनिवासनः श्रीभूमिनीलासमेत श्री श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं श्रीवैकानभगवच्छास्त्रोक्तमार्गेण लोककल्याणार्थक्रियमाण वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं सद्योङ्ककर्माङ्गं रक्षाबन्धकर्माङ्गम् उपासनाग्नौ आघाकर्माङ्गं माङ्गल्यकर्माङ्गं प्रधानहोमकर्माङ्गं मधुहोमकर्माङ्गं सर्वोपकरणसत्यर्थं प्रत्यर्थं सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्यावाचनं करिष्ये आदौ विश्वक्सेनाराधनं करिष्ये तदङ्गं करकाराधनं करिष्ये ओं धाराप्तसुमानशेषो सरत्सरत्स परिपूर्तेषु अपोभिघ्नं प्रतिपादयिष्ये गुणोपदत्ताकं सदकं सर्वान् हितमापस्यवा श्रुतमा शान्ता शान्तमा शुभा श्रुतमा पूता पूततमा पुण्या पुण्यतमा मेत्या मेत्यतमा अमृता अमृतरसाः पूता पवित्रेण पूता सूर्यस्य रश्मिभिः ओं एते शतं वर्णये सहस्रं व्यक्तिका पाशा सदा पुरुत्र तेभ्यो विष्णुर्विश्वे देव अवनिन्द्रप्रदस्य तरके पाञ्चभूतिकमवाहयामि हृदयवर्णमवाहयामि हृदयसमवाहयामि दत्तान्मित्रमवाहयामि सरस्वतीमवाहयामि वरुणाग्रमः इदमासनं वरुणाग्रमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि वरुणाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि वरुणाग्रमः गुणोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि वरुणाग्रमः सर्वोपचारान् समर्पयामि विश्वक्सेनं चतुर्बाहुं शङ्खचक्रसमन्वितं जगापतिं सुरनिकेतं स्वपुष्परदवाहनं ममाग्नेयोगस्मात् प्रजामहे त्वा विश्वे सदात्तं महितो अनुशम्भो विराजन्ते सुगुणदत्ता वैशामदेशोपदानामनादिः यामेशस्तां दरितां दधातो पद्माकरमण्डले त्वं शक्तिरमवाहयामि शान्तमवाहयामि हरमवाहयामि अमितमवाहयामि नित्यानपायनमवाहयामि तत्पत्नीं सूत्रवतीमवाहयामि वामे जगामवाहयामि विश्वक्सेनाग्रमः इदमासनं विश्वक्सेनाग्रमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि विश्वक्सेनाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि विश्वक्सेनाग्रमः गुणोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि भवत्पुण्यादः समन्याहं वाचयिष्ये वाच्यतां स्वपुण्याहं करोमि करोष्म वसुतप्रोक्षितम् अस्तु प्रजापतिप्रियतां प्रियतां भगवान् प्रजापतिः साम्यन्तघोरान् साम्यन्तदापान् साम्यन्त्वादीतयः शवानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि साम्यन्तघोरान् साम्यन्तदापान् साम्यन्त्वादीतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि साम्यन्तघोरान् साम्यन्तदापान् साम्यन्त्वादीतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि अतो देवा अवन्तनागतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तदाभिः यदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा निदधे पदं समोढमस्य वागं सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यति गतो वदानि वस्पसे इन्द्रस्य गज्जस्सखा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवि वचक्षुराततं तद्विप्रासो विपण्यवो जाग्रवागं वस्यविन्दते विष्णोर्यत्परमं पदं भद्रं कन्नेभिः शृणुगामदेवा भद्रं पश्येमाक्षभुजत्राः स्तरैरङ्गैः सष्टवागं च स्तनोभिर्वशे मदेव कितं गिदागुः ततमण्डसरतो अन्तिदेवागत्रानश्चक्राजिरसं तनूनां पुत्रा सौगत्र पितरो भवन्ति मानो मद्यारीषता गर्गन्तोः अदित्यो अन्तरिक्षमदिर्माता च पिता च पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजनामदित्वं यत्पुण्यं नक्षत्रं तद्वर्वेदविषं यदा वै सूर्यमुदेति अथ नक्षत्रं नयति यावत् सूर्यो गच्छेत् यत्र गण्यं पश्येत् तावत् गुरुवेदगत्कारी स्यात् पुण्याः एव कुरुते प्राणानागम्य अस्यां शोतो श्रीनिवासस्वरहावैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्णे पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु
पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो पुण्याहं करुणोऽस्तु स्वस्ति न इन्द्रो वृत्रस्तवादस्तु न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु प्राणानागम्य अस्यां सूतो सिंहदस्समनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्णे पुण्यामस्ति भवन्तो ब्रुवन्तो कर्मणे स्वस्ति पुण्यामस्ति भवन्तो ब्रुवन्तो कर्मणे स्वस्ति पुण्याहं स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो कर्मणे स्वस्ति रथ्यास्महव्यै नमसो मसज्ञा मित्रं देवमित्रधेगन्नोऽस्तु अनुराधा नविषा वर्धकन्तः तदञ्जीवसरदस्सवीराः प्राणानागम्य अस्यां सूतो सिंहदस्समनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्णे पुण्याहं वृद्धिं भवन्तो ब्रुवन्तो कर्मर्जितां पुण्याहं वृद्धिं भवन्तो ब्रुवन्तो कर्मर्जितां पुण्याहं वृद्धिं भवन्तो ब्रुवन्तो कर्मर्जितां वृद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः आपो कृष्णामगापवस्थानभूढ्ये साधना आपो जनगताजनः पवमानस्वज्जनः प्रवृत्तिनिदर्शनिः यः पूता सपनातुमा पुणन्तु मादेव जनाः पुणन्तमनबोधिका पुणन्त विश्व आगमः तदवेद पवित्रवत् पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवतीत्यत् आग्ने कृत्वा क्रतुहुं वृणो यत्ते पवित्रमंशुषे आग्नेवतमन्तरा ब्रह्मतेन मुनिमहे उभाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेण च इदं ब्रह्म पडीमहे वैश्वदेवी पठति देव्याघात् यस्यै भक्वे सर्ववेदपुष्टाः तगात्समाद्येषो वयज्ञस्यामतगौरगीणां वैश्वनरोऽसविर्मापणातो वादप्राणेन शिरोमगोभूः द्यावा पृथिवीपगसापगोभिः वृतावरी यज्ञिके मापणीतां बृहद्भिस्सविदस्त्रिभिः वर्जिष्ठैर्देवमन्नभिः आग्ने दक्षैः पुडाहिमा येन देवा अपुणता येनापो दिव्यङ्गदः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पणीमहे यः पावमानी रत्येति श्रीविसम्पृतकम्बसं सर्वकंसभूतमश्नाति सवितं मातर्ष्मण अवमानीर्यो वद्येति श्रीविसम्पृतकम्बसं तस्मै सरस्वती दुहे क्षीरकं सर्पिर्मदोदकम् अवमानी स्वस्यगने उदगाही पगस्वती श्रीविसम्पृतोर्जः ब्राह्मणे शमुदकं विदम् अवमानी दिशन्तनः हिमन लोकपदो अमं कामान् समर्दगन्तुनः देवे देवैः समावृताः अवमाने स्वश्चगणे उदगाहे कृतश्चतः कृभिसमृतोर्जः ब्राह्मणे शमुदकं विदम् येन देवा पवित्रेण आत्मानं प्रदेशदा तेन सहस्रधारेण अवमान्यः पुनन्तु मां प्राजापत्यं पवित्रं यदोद्यामहं विरण्मयं तेन ब्रह्मविदोभगं भूतं ब्रह्म पणीमहे इन्द्रस्य नीते सगमापनातो सवस्तस्यावरणः समीच्या यमो राजा प्रवणाभिप्रातमां तदवे मोर्जगञ्जापनातो तच्छम्यो रावणीमहे गातुं विज्ञागा गातुं विज्ञपदगे दैवी ईशस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातवेषजं षण्णो अस्तुद्यपदे सञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 प्राच्यां दिशेवार्पिचो मार्जगन्तां दक्षिणागां दिशमाशाः प्रसरो मार्जगन्तां प्रतीच्यां दिशग्रहा प्रसवो मार्जगन्तामुदीच्यां दिस्यापवोषतगो वनस्पतगो मार्जगन्तामूर्ध्वागां तद्यज्ञः संवत्सरो यज्ञपतिर्मार्जगन्ताम् अधोधराधरेर्नाघेभ्यो मार्जगन्ताम् अनोरणीयान् महतो महीयानात्मा गुहागां निहितोऽसु दन्तोः तमकृतं पश्यति वीतशोको धातुप्रसादात्मकिमानमीशं सप्त प्राणा प्रवन्ति तस्मात् सप्ताच्युतस्समेधः सप्त जिह्वा सप्त इमे लोका यषुचरन्ति प्राणा गुहासगां निहिताः सप्त सप्ताम् अतः समुद्रागर्गस्य सर्वेऽस्मान् स्यन्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः अतश्च विश्वावोषधघोरसाः सगेने च भूतस्तिष्ठत्यन्तरात्मा वरुणागर्मः विश्वक्सेनागर्मः पुनः पाद्यं पुनरर्घ्यं पुनराचमनीयं समर्पयामि यथा सकं यथास्थलं दृष्टापयामि शमनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च
महोत्सकन्माङ्गं रक्षाबन्धनपूजाञ्च करिष्ये ॐ षण्णोदत्तान्मतोऽधिकर्तां स्वयम्पुरग्ने मृतके मृतागा ॐ जेषमवाहयामि सहस्रीषमवाहयामि अनन्तमवाहयामि नागराजमवाहयामि शेषाग्रमः इदमासनं शेषाग्रमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि शेषाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि शेषाग्रमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि ओम स्वस्तिनामेतामस्य नाभगः स्वस्ति देवेतरनर्मणः स्वस्ति पूषा असुरोधसाधनः स्वस्ति द्यावा पृथिवी सुचेतना स्वस्तगे वयप्रवामहे ईशं वस्ते वनस्य गस्पतिः बृहस्पतिं सर्वगणं वस्तगे स्तग आदित्यासो भवन्तनः विश्वे देवानो अद्या स्वस्तगे वैश्वानरो वसुरग्निः स्वस्तगे देवावन्त्रवः स्वस्तगे अस्तनो रुद्रपात्तं हासः स्वस्तिमित्रावरुणा स्वस्तिवत्ये रेवती स्वस्ति नगीन्द्रश्चाग्निशस्त्रोदिते कृते स्वस्तिवन्तामनुचरेम सूर्या चन्द्रमसा आविव पुनर्दताग्नता जानता सङ्गमेमहे स्वस्तगनं तार्क्षवैष्णवे महद्दो ओदं वागसं देवतानाम् असुरग्नमिन्दसकं समत्स बृहद्यसोडावमिवारुहेम अं होमुच माङ्गिरसङ्गयञ्च स्वस्त्यात्रेयं मनसा च साक्षं प्रयतमानिश्वरणं प्रपद्ये स्वस्ति सम्भादे शुभगन्नो अस्तु शुभगुं शुभम्
कर्माङ्गमुपासनाग्नो आहारं करिष्ये ॐ एतोऽन्विन्द्रं स्तमां शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैरुक्तैर्वा वृद्धां शुद्ध आसीर्वा नमत्तो इन्द्रः शुद्धो रागः शुद्धः शुद्धाविरोधिभिः शुद्धो रगिन्धा आर्या शुद्धो मध्यः सौम्यः मयि देवात्युनमागजन्तां मय्याशीरस्तु मयि देवहूतिः दैव्या होता रावणन्तपूर्वैरिष्टा स्यामतनुवा सुवीराः उद्दन्यमानमस्य अमेत्यम् उपपाप्मानं यजमानः सगन्तो श्रीवानुसुन्तप्रशन्नो माता पृथिवी तोकसाता तत्सोदरवरेण्यम्बर्घो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् गतप्रतीको गतगो निलग्नेर्गतैः समिद्धो गतमस्यान्नम् गतप्रशस्त्वा श्रीतो बहन्ते गतं पिबन् सिगजा यक्षिदेवान् अदितिर्मन्यस्व अणुतिर्मन्यस्व स्वस्तिर्मन्यस्व देवसवितः पशुवा तत्सवितुर्वरेण्यम्बर्घो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विषेमतस्वरचो वेन आवह स बुद्ध्यापमा अस्य विष्टाश्चोणश्चिवः ॐ ब्रह्माण्डमवाहयामि प्रजातिमवाहयामि हिरण्यगर्भमवाहयामि पितामहमवाहयामि ब्रह्मणे महा सोमो धेनुगं सोमो अर्वन्तमासकं सोमो वीरं कर्मण्यं ददातो साधन्यं विदत्तकं सवेगं श्रवणं योधात तस्मै ॐ सोमवाहयामि यज्ञाङ्गमवाहयामि इन्दुमवाहयामि चन्द्रमवाहयामि सोमाय नमः इदमासनं ब्रह्मसोमादिभ्यो नमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि ब्रह्मसोमादिभ्यो नमः पुण्यपुष्पैः पूजयामि ब्रह्मसोमादिभ्यो नमः गुरोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावर्धगत्तन्नाकस्पृष्टे जमानोऽस्तु सप्तऋषीणाकं सुकृतान्यतलोकस्तत्रेमं यज्ञमानं च देहि ॐ प्रोक्ष पात्रादावमाधाय पवित्रे स्तो वैष्णव्ये स्तो यज्ञे स्तो वायुपूते स्तो विष्णोर्मनसा पूते स्तो यज्ञस्य पावने स्तः दिवे त्वा अन्तरिक्षागत्वा पृथिव्यै त्वा पोषागत्वा आदित्यव्यञ्जनमसि ऊर्णां प्रसन्तास्तुनामि पाठस्थं देवेभ्यः विष्णवे नमः विष्णोस्तूपोऽसि विधिप्राच्या दक्षिणतो विष्णोस्तूपोऽसि उत्तरतो विष्णोस्तूपोऽसि पश्चिमतो विष्णोस्तूपोऽसि विष्णुमवाहयामि महाविष्णुमवाहयामि सदा विष्णुमवाहयामि व्यापिनाडमवाहयामि श्रुतासि घृतासि ध्रुवासि दारुणासि वानस्पत्यो देवेभ्यो शन्दस्व पृथिव्यापो गृहीष्यामि को वा गृह्णात् वा गृह्णातो ब्रह्मन्नवप्रणेष्यामि यजमानवाचं यच्छ सोमापप्रणेष्यामि यजमानवाचं यच्छ प्रणययज्ञं देवतावर्तयत्तन्नाकस्तपृष्टे जमानोऽस्तु सप्तऋषीणाकं सुकृताग्नित्रलोकस्तत्रेमं यज्ञमानं च देहि ॐ प्रणयत्वापो देवी प्रणयानिकं सुखं साधगन्तनः कवो यत्सवो यनक्तो संविषन्तां दशपात्राणि गज्जागी दक्षिणप्रणदो ब्राह्मणेण तीर्थेन प्रजातिमवाहयामि ब्रह्माण्डमवाहयामि इन्द्रमवाहयामि अग्निमवाहयामि सोममवाहयामि अग्निशोमानवाहयामि ब्रह्माण्डमवाहयामि इन्द्रमवाहयामि सोनवाहयामि मृतमवाहयामि रुद्राणवाहयामि अपौपस्पृश्याम् ओं श्रीविष्णुमवाहयामि बृहस्पतिमवाहयामि मित्रमवाहयामि वर्णमवाहयामि आदित्यानवाहयामि अश्विनामवाहयामि पूषणमवाहयामि कक्षमवाहयामि अक्षिते सोमवाहयामि औपासरिज्ञ विश्वान् देवान् सर्वदेवानवाहयामि आज्यपात्रे ब्रह्मेष्णुरपामि इन्द्राष्णुरपामि वसुभ्योष्णुरपामि मरुद्योष्णुरपामि रुद्रेभ्योष्णुरपामि अपौपस्पृश्याम् श्रीविष्णुष्णुरपामि बृहस्पतिष्णुरपामि मित्राजष्णुरपामि वरुणाजष्णुरपामि आदित्येभ्योष्णुरपामि अस्भ्याम्ष्णुरपामि पूष्णष्णुरपामि कक्षाजष्णुरपामि अक्षते सोमाष्णुरपामि औपासरिज्ञाष्णुरपामि एभ्यो देवेभ्यो विष्णुरपामि स्वदेवेभ्यो शुण्डरपामि आज्यं त्रिपदश्रयामि चरं त्रिपदश्रयामि अग्ने ज्योतिरसि समिदस्वाहा अमृतमसि वारणमसि अन्तर्गं वक्षो अन्तरिता अरातयः प्रत्युष्टकं रक्ष प्रत्युष्टा अरातयः चित्पतिस्थापना तच्छिद्रमेतेर्मसो सूर्यस्य रसविस्मः वाक्पतिस्थापना तच्छिद्रमेतेर्मसो सूर्यस्य रसविस्मः देवस्तासवितापना तच्छिद्रमेतेर्मसो सूर्यस्य रसविस्मः करसम्पूर्णा वा समितो गृहीत्वा मूलाग्राभ्यां कृतज्ञस्पर्शयित्वा अभ्यर्च अक्षत आज्यां चर्भिः इमामे नमः इंद्राय नमः अग्नये नमः यमाय नमः निरुतये नमः
वरुणाय नमः वायुवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः जतवेसे नमः सहोदसे नमः अजराप्रवे नमः मर्यापसे नमः पंक्तरासे नमः विसर्पणे नमः वैश्वानराय नमः यज्ञपुरुषाय नमः अग्निर्मन्यस्व उदरमन्यस्व स्वस्तिर्मन्यस्व देवसवितप्रसवा ओम अगन्तगित्न आत्मा जतवेदस्थेनेत्यस्तवद्दस्व तेऽर्थवद्दगतास्मान् प्रजाब्रह्मत्सेनान्नाद्येन समेदय स्वाहा वायुव्याधाग्नेयान्तं प्रजापतये स्वाहा नृत्याधीशानान्तमिन्द्राय स्वाहा अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्याग स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इन्द्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा आपौपस्वस्य श्रीविष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा अस्भ्यां स्वाहा पूष्णे स्वाहा अक्षाय स्वाहा अक्षये सोमाय स्वाहा उपासनयज्ञाय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा द्रव्याभिगार्या चरुं सावित्र्या गृहीत्वा व्यावतीर्जुहोति ओम भूस्वाहा ओम भवस्वाहा ओम श्वस्वाहा ओम भूर्भुवस्व स्वाहा अवितेर्मग्गस्ताम् उदर्मग्गस्तां स्वस्तिर्मग्गस्तां देवसमितप्रासावीः प्राणानागम्याम् अस्यां शुभतो श्रीश्रीनाथस्वामिनः वैवाहिकमहोत्सवम् औपासनाग्नौ कृत आकारान्ते शरणवैमन्त्रलोपे क्रियालोपे निमलोपे श्रद्धालोपे सवदोष प्रागश्चित्तार्धम् अतो देवादिवैष्णवतिर्घोष्ये उदरमन्यस्व स्वस्तिर्मन्यस्व देवसवितप्रसवा ओम अतो देवा अवन्तनागतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्यासृतदाभिस्वाहा इदं विष्णुविचक्रमे त्रेधानदे पदं समोढमस्यमागं सुरे स्वाहा त्रीणिपदाचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः धर्माणधारयन् स्वाहा विष्णोत्कर्माणि पश्यति गतो वदनकुसे इन्द्रस्सगज्जस्सगा स्वाहा अद्विष्णो परमं पदकं सदा पश्यन्ति सूर्यः दिवि वजक्षरागतज्ञ स्वाहा अद्यप्रासो विपण्यवो जाग्रवाकं वसविन्दते विष्णोर्यत्परमं पदज्ञ स्वाहा ओम भूस्वाहा ओम भुवस्वाहा ओम श्वस्वाहा ओम भूर्भुवस्व स्वाहा अतिर्वग्गस्ताम् उदरमग्गस्ता स्वस्तिर्वग्गस्ता देवसवितप्रासावीः దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే కన్నుల నిద్దురదేరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి మొకాలు చూచేరొకరొకరు కన్నుల నిద్దురదీరా గగ్గన మేలుకొని ఉన్నతి ముఖాలు చూచేరొకరొకరు పన్నీరందియరే పావడలు నందియరే పన్నీరందియరే పావడలు నందియరే గన్నర కాళాంజి దగ్గర బట్టరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే నగవులు నగుకొంటా
నంటున లేచి కూచుండి పొగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు. నగవులు నగుకుంటా నంటున లేచి కూచుండి పొగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు. గగనత్తాలు చూపరి తతితో బాగాలీయరే, గగనత్తాలు చూపరి తతితో బాగాలీయరే. మొగరుదేర కస్తూరి ఉండలీయరే. దేవుడు దేవియునదే తెరదీయరే. పూల దండలు తీసి పూలీయరే. నారాయణస్య అచింత్యా ప్రతిత్యా భ్రమమానస్య మహాజౌగస్య మధ్యే పరిభ్రమమానానామనేక కోటి బ్రహ్మాండానాం ఏకతమే పృథం వ్యప్తేజో వాయురాకాశమదహంకార వ్యక్త సప్తావరణీరావృతే అస్మిన్ మహతి బ్రహ్మాండే ఆధార వ్యక్త శ్రీ వరాహ కూర్మానంతాష్టదిగ్గజో పరిప్రతిష్ఠితానాం ఆతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానామూర్ధభాగే భూలోకే భువర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షణ్లోకానాం అధోభాగే మహానాలాగ్యమానస్య పటిరాజస్య శేషస్య సహస్రవనామణిమండలమండితే ఐరావత పుండరీక వామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రతీకాఖ్యాష్టదిగ్దంతి శుండాతండోత్తంబిదే అమరావతి తేజోవతి సంయమని రక్షోవతి సింధుమతి గంధవత్యలకావతి యశోవతీతి అష్టదేవపురీ విరాజితే ఇంద్రాగ్నేయమనిరతే వరుణవాయుకుబేరగీశానాఖ్య అష్టలోకపాలక పరిపాలితే లోకాచలవలగతే లవనేక్షుసురాసృపతిదిక్షీరసిద్ధోదకాఖ్య సప్తార్ణవ పరివృతే జంబూప్లక్ష కుసకృంజకసాల్మలీ పుష్కరాఖ్య సప్తద్వీపద్వీపితే మాహేంద్రమయ సుదృక్షవద్వింధ్య పారిజాత్రాఖ్య సప్తకులపర్వత విరాజితే భారత కింపురుట హరీరావృత భద్రాశ్వకేతుమాల హిరణ్యకరమణకగురువర్షాఖ్యనో వర్షాణాం మధ్యే భరతవర్షే ఇంద్రకసేరుతామ్రకబస్తి పున్నాగగంధర్వ సౌమ్య విరణభరతాఖ్య నవకండానాం మధ్యే భరతఖండే మహాసరోరుహాకార 50 కోటియోజన విస్తీర్ణ భూమండలే లక్షయోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారణ్యే ప్రజాపతి క్షేత్రే కర్మభూమౌ అవంతి కురుక్షేత్రాది సమూమధ్యరేఖాగా పూర్వదిగ్భాగే మేరోర్దక్షిణే పార్శ్వే శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే సకల దేవతా సన్నిధో మమ అనేక జన్మసో ఇహ జన్మని చ ఏతక్షణపర్యంతం బాల్యయౌవన కౌమారవార్తకేశో గగసి ప్రకాశే చ ఆవర్త అనావర్త మహాపాతకాది సమస్తక్షగాబ్దం దశపూర్వేషాం దశాపరేషాం మద్వంస్యానాం మాతృవంస్యానాం సర్వేషాం పితॄణాం కుంభీపాకలోహిత धामातपसंघात कालसूत्रादि विविधेभ्यो महाघोरेभ्यो नरकेभ्यः उत्तीर्य श्रीहरलोके निवासित्यर्थं द्विगुणीकृत अग्निष्टोमतिरात्राप्तोर्याम सान्तन वाजपेय पुण्डरीक अशतकृतपुण्यबलावाप्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सामीप्य सारूप्य सायुज्यमिति चतुर्विधमोक्षफलसिद्ध्यर्थं श्रीविकणो मुनीन्द्रमतानुसारिभिः भृग्वादिन्मन्वादिष्टादिभिः दिव्य महर्षिभिरुक्त गृह्यधर्मशास्त्र पुराण इतिहास प्रतिपादित कन्यादान कल्पोक्त सकल फलावाप्यर्थं कन्यादानं करिष्ये। अस्य श्रीमदादि नारायणस्य अनेक कोटि ब्रह्मांड नायकस्य अनंत कल्याण गुणगण गांभीर्यस्य दिव्यमंगल विग्रहस्य सुदर्शन पांचजन्य कौमोदकी नंदक शारंगादि पंचायुधरस्य श्रीमतो वैकुंठनायकस्य श्रीमद्वैकानसगवच्छास्त्रोक्त मार्गेण आंगेश भारगस्पत्य भारद्वाजत्रयानुषय प्रवरान्मुत भारद्वास गोत्रोद्भवस्य पंचव्यूह विभेदेन प्रवर्तमानस्य
परतत्व विभवव्यूह अन्तर्यामी अर्चावतारस्वरूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणो नप्त्रे आङ्गेश भारगस्पत्य भारद्वाजत्रगांशयप्रवरान्वित भारद्वासगोत्रोद्भवस्य सकलदेवता स्वरूपमानस्य समस्तदेवता जगत्कारणभूतस्य मूलप्रकृतिस्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयकर्मणो ख्यातिवशात् उत्पत्तिस्थले कारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राय आङ्गेश भारगस्पत्य भारद्वाजत्रगांशयप्रवरान्वित भारद्वासगोत्रोद्भवस्य समस्तदेवता निकुटमकुटविनगनविजृम्भित पादारविन्दस्य अर्चावतारप्रद्युम्नावतारस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायणशर्मणः पुत्राय आङ्गेश भारगस्पत्य भारद्वाजत्रगांशयप्रवरान्वित भारद्वासगोत्रोद्भवाय भक्तलोकपरिपालनाय किरीटहारकेयूरदिव्याभरणभूषिताय श्रीवत्साङ्कितवक्षस्काय दिव्यकौस्तुभालङ्कृताय दिव्यपीताम्बरधराय दिव्यमाल्योशोभिताय प्रपन्नपारिजाताय निजावताराय स्वर्णगरुडवाहनारूढाय अचिन्त्याद्भुतनित्ययौवनस्वभावलावण्य तेजोरत्नाकराय सकलशाखाध्यायिनो अखिललोकपवित्रगोत्राय षड्नक्षत्रे मकररासौ जाताय श्री श्रीनिवासस्वामी परब्रह्मणे वराय भार्गवच्छवन आप्नुवान् औरवेदलपञ्चानुषयप्रवरान्वित भार्गवसगोत्रोत्तमीं सर्वालङ्कारवतीं प्रातुनां सुराङ्गना संसेवितपाधारविन्दां श्रीमहाविष्णोः वक्षस्त्रनिवासिनीम् आनन्दगुणात्मिकां मूलप्रकृतिरूपाम् उत्तरवृणनक्षत्रे कन्यारासौ जातां भृगोः सङ्कल्पधनकां श्रीदेवी नाम्नीमां कन्यां प्रणीमहे दास्यामि कास्यपावत्सारणैर्द्रुवत्रगानुषयप्रवरान्वित कास्तपसगोत्रोत्तमीं सर्वालङ्कारवतीं सकलसुराङ्गना संसेवितपादारविन्दां श्रीमहाविष्णोः अत्यन्तमनोहरीम् अत्यन्तसौन्दर्यवतीं बहुश्यामलाङ्गी रेवती नक्षत्रे मीनरासौ जातां कसबप्रजापतेः सङ्कल्पधनकां भूदेवी नाम्नीमां कन्यां प्रणीमहे दास्यामि कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणैर्युतां दास्यामि श्रेतुभ्यं ब्रह्मलोकचिकीर्षया कन्यां स्वलङ्कृतां साध्वीं श्रीलाकसमेतसे प्रगतोऽहं प्रगच्छामि धर्मकामार्थसिद्धये विश्वम्बरा सर्वभूता साक्षिणः सर्वदेवता इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणातकमलापतिः कन्यादानमुहूर्तस्य मुहूर्तोऽस्तु। ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ವೈಖಾನಸಾಗಮುಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಕ್ಷೇತ್ರ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ ಭೂವೈಕುಂಠವೆಂದೇ ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಿರುವಂತಹ ಕ್ಷೇತ್ರ. ಆ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಅನೇಕ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಅವರವರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು ಸ್ವಾಮಿಯ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರೆಲ್ಲರಿಂದಲೂ ಕೂಡ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥವಾಗಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಇಂತಹ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಭಗವಂತನನ್ನು ಭಜಿಸುತ್ತಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಅನಾದಿ ಕಾಲದ ಋಣಾನುಬಂಧ ಮನ ನಿನ್ನಲ್ಲಿ ನಿಲ್ಲಿಸೋ ಮಾಧವ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಭಗವಂತನನ್ನು ಮಾಯಾಧವ ಮಾಧವ ಮಾ ಅಂದರೆ ಇಂದಿರಾ ಲೋಕಮಾತಾ ಮಾ ಲಕ್ಷ್ಮೀದೇವಿ ಅಂತ ಅರ್ಥ. ಮಾಯಾಹ ಲಕ್ಷ್ಮೀದೇವಿಯ ಧವಃ ಸ್ವಾಮಿ ಪತಿ ಅವನೇ ಮಾಧವ. ಅಂತಹ ಮಾಧವನಲ್ಲಿ ಮನಸ್ಸು ನಮ್ಮದಿರಬೇಕು. ಹಾಗಾಗಿ ಅವನನ್ನೇ ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಹೇ ಮಾಧವ, ಮನ ನಿನ್ನಲ್ಲಿ ನಿಲ್ಲಿಸೋ, ನಿನ್ನಲ್ಲಿ ಸರ್ವದಾ ನನ್ನ ಮನಸ್ಸು ಇರುವಂತೆ ಮಾಡು.
ಅನಾದಿ ಕಾಲದಿ ನಿನ್ನ ಅಧೀನನಾಗಿ ನೀನು ಕುಣಿಸಿದಂತೆ ನಾನು ಕುಣಿವೆ. ಹಾನಿ ವೃದ್ಧಿ ಕ್ಲೇಶಗಳುಂಡೆ ದೀನನು ನಾನು ದಯಾಮಯ ನೀನು. ನಾನು ದೀನನಾಗಿದ್ದೇನೆ. ಅನೇಕ ನಷ್ಟಗಳನ್ನು, ಅನೇಕ ಅಭಿವೃದ್ಧಿಗಳನ್ನು, ಅನೇಕ ದುಃಖಗಳನ್ನು ನಾನು ಅನುಭವಿಸಿದ್ದೇನೆ. ಅನುಭವಿಸುತ್ತಾ ದೀನನಾಗಿದ್ದೇನೆ. ನೀನು ಮಾತ್ರ ದಯಾಮಯನಾಗಿದ್ದೀಯ. ಹೇ ಸ್ವಾಮಿ, ನಿನ್ನಲ್ಲಿ ನನ್ನ ಮನಸ್ಸು ಇರುವಂತೆ ಮಾಡು. ಹಿಂದೆ ದ್ರೌಪದಿಯ ಮಾನವ ಕಾಯ್ದೆ, ಅಂದು ಅಜಾಮೀಳಗೆ ಒಲಿದು ಸದ್ಗತಿಯ ನಿತ್ಯೆ. ಕಂದ ಧ್ರುವರಾಯ ಪ್ರಹ್ಲಾದಗೊಲಿದೆ, ತಂದೆ ಕೃಪೆ ಮಾಡು ಬಂಧನ ಬಿಡಿಸೋ. ಹೇ ಸ್ವಾಮಿ, ಜಗದೊಡೆಯ ಸ್ವಾಮಿ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ, ಸಂಸಾರ ಬಂಧನದಲ್ಲಿ ನಾನು ಸಿಲುಕಿದ್ದೇನೆ. ನನ್ನ ಈ ಬಂಧನವನ್ನು ಬಿಡಿಸಿ ಅನುಗ್ರಹಿಸು. ಧ್ರುವರಾಜನನ್ನು, ಪ್ರಹ್ಲಾದರಾಜರನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಹೇ ಸ್ವಾಮಿ, ಅಜಾಮೀಳನಿಗೆ ಒಲಿದು ಸದ್ಗತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥವನೇ, ದ್ರೌಪದಿಯ ಮಾನವನ್ನು ಕಾಯ್ದಂತಹ ಹೇ ಭಗವಂತ ಮಾಧವ ಶ್ರೀನಿವಾಸ, ಕೃಪೆ ಮಾಡೋ ಹೇ ತಂದೆ, ನಮ್ಮ ಬಂಧನವನ್ನು ಬಿಡಿಸು ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುವಂತಹದ್ದು. ಸಾಧಿಸಿ ಶೋಧಿಸಿ ಬಹಳ ಯತ್ನದಿ ಆದರದಿಂದಲೇ ಪಾಡಿ ಕುಣಿದೆನಲ್ಲದೆ, ಮೇದಿನಿಪತಿ ಶ್ರೀ ವೆಂಕಟ ವಿಠಲ ಕಾದುಕೋ ಬಿಡದೆ ನಿನ್ನವರನೆಂದು. ಭಗವಂತ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಕೂಡ ತನ್ನವ ಎಂಬುದಾಗಿ ತಿಳಿದುಕೊಳ್ತಾನೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಅವನನ್ನು ಕೇಳ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು ನಿನ್ನವರವನೆಂದು. ಕಾದುಕೋ ಬಿಡದೆ, ಅವರೆಲ್ಲರ ರಕ್ಷಣೆಯನ್ನು ನೀನು ಬಿಡದೆ ಮಾಡಬೇಕು. ಹೇ ವೆಂಕಟ ವಿಠಲ ಸ್ವಾಮಿ, ಮೇದಿನೀಪತಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಭೂರಮಣನಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಶ್ರೀನಿವಾಸನೇ ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುವಂತಹದ್ದು. ಯಾಕಂದರೆ ಈ ಋಣಾನುಬಂಧ ಅನ್ನುವಂತಹದ್ದು ಅನಾದಿ ಕಾಲದಿಂದಲೂ ಕೂಡ ಇರುವಂತಹದ್ದಾಗಿರ್ತದೆ. ಅದಕ್ಕೆ ತಕ್ಕಂತೆ ಜೀವನವನ್ನು ನಡೆಸ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಆ ಜೀವನದಲ್ಲಿ ಅನೇಕ ಏರುಪೇರುಗಳು ಅನ್ನುವಂತಹದ್ದು ಉಂಟಾಗ್ತಾ ಇರ್ತದೆ. ಅವುಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ಮೀರಿಸುತ್ತಾ ಸಮಯಕ್ಕೆ ನಮ್ಮನ್ನು ವಿಶೇಷವಾಗಿ ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಾ ಸಂಸಾರ ಸಾಗರದಿಂದ ಮೇಲೆ ಕರೆತಂದು ನಮ್ಮನ್ನು ಉದ್ಧರಿಸು ಎಂಬುದಾಗಿ ಜಗದೊಡೆಯನಾದ ಶ್ರೀನಿವಾಸನ ಪಾದ ಪದ್ಮಗಳಲ್ಲಿ ಭಕ್ತರಾದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಈಸಬೇಕು ಇದ್ದು ಜಯಿಸಬೇಕು, ಹೇಸಿಗೆ ಸಂಸಾರದಲ್ಲಿ ಆಸೆ ಲೇಷ ಇಡದ ಹಾಗೆ ಈಸಬೇಕು ಇದ್ದು ಜಯಿಸಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿ ಪುರಂದರದಾಸರು ತಿಳಿಸಿದಂತೆ ನಮ್ಮ ಜೀವನವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಡೆಸಬೇಕು. ನಡೆಸಿ ನಾವು ಜಯಿಸಬೇಕು. ತಾಮರಸ ಜಲದಂತೆ ಪ್ರೇಮವಿಟ್ಟು ಭವದೊಳು ಸ್ವಾಮಿ ರಾಮ ಎನುತ ಪಾಡಿ ಕಾಮಿತ ಕೈಗೊಂಬರೆಲ್ಲ ಈಸಬೇಕು ಇದ್ದು ಜಯಿಸಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ತತ್ವವನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳುತ್ತಾ, ಸ್ವಾಮಿಯ ತತ್ವವನ್ನು ತಿಳಿಸುವಂತಹ ಗುರುಗಳಿಗೆ ಗುಲಾಮರಾಗಿ ಜೀವನವನ್ನು ನಡೆಸುತ್ತಾ ನಮ್ಮ ಜೀವನವನ್ನು ಸಾರ್ಥಕಪಡಿಸಿಕೊಳ್ಳೋಣ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. ಇದು ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಸಾಧನಕ್ಕೆ ಬಗೆಗಾಣೆ ಎನ್ನಬಹುದೇ, ಸಾದರದಿ ಗುರು ಕರುಣೆ ತಾಪಡೆದ ಬಳಿಕ ಎಂಬುದಾಗಿ ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದು ಸ್ವಾಮಿಯ ಪರಮಾನುಗ್ರಹವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಹಾಗೂ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೂ ಕೂಡ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಮಾಂಗಲ್ಯವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ವೀಕ್ಷಿಸಿ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತಾಂ ಅದಃ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಶ್ರೀದೇವ್ಯೈ ನಮಃ ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣಂ ಕರೋಮಿ. प्रजापतिः सामकं राजा नवसजतां तन्त्रगा वेदा अन्वसृज्यन्तां तान् हस्ते कुरुताम् अधः सीता सावित्री भूदेव्यै नमः
माङ्गल्यधारणं करोमि माङ्गल्यधारणमुहूर्तः मुहूर्तोऽस्तु అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక ఇతరుల వేడుకొంటేనేమి గలదు అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక ఇతరుల వేడుకొంటేనేమి గలదు అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక మోదముతో నొకమాని మొదల బోసిన నీరు పాదుకొని కొనకెక్కి ఫలించుగాక మోదముతో నొకమాని మొదల పోసిన నీరు పాదుకొని కొనకెక్కి ఫలించుగాక ఆది మూలమగు హరి ఆతుమ సేవించక ఆది మూలమగు హరి ఆతుమ సేవించక ఏ దైవములగన్నానేమి సెలవు అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక ఇతరుల వేడుకొంటేనేమి గలదు అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక న్యోపస్థా జీవతామస్తు మాతా పౌత్రమానంద ప్రపత్యదాక స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం భవ స్వాహ ఓం శివ స్వాహ ఓం భూర్భువస్వ స్వాహ అవితైరమగ్రస్తాం అవితైరమగ్రస్తాం స్వస్తిరమగ్రస్తాః దేవసవిత ప్రాసావీః ప్రాణానాగమ్య అస్యాం శ్వేతో స్త్రీ శ్రీనివాసస్వనః వైవాహికమహోత్సకర్మాంగముపాసనాగ్నో రాజహోమం కరిష్యే అవితైరమన్యస్వ అవితైరమన్యస్వ స్వస్తిరమన్యస్వ దేవసవిత ప్రసమాం ఇమాన్ లాజానామిత్యభికార్య ఇమాన్ లాజానావపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవధనాత్ తదగ్నేరుణమన్యతాం ఇయన్నార్యపభ్రూతేక్నౌ లాజానాపవంతి దీర్ఘాయురస్తు మే పతిరేదంతాం జ్ఞాతగోమవ స్వాహా ఇమాన్ లాజానావపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవధనాత్ తదగ్నేరుణమన్యతాం ఇయన్నార్యపభ్రూతేక్నౌ లాజానాపవంతి దీర్ఘాయురస్తు మే పతిరేదంతాం జ్ఞాతగో మమ స్వాహా ఇమాన్ లాజానావపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవధనాత్ తదగ్నేరుణమన్యతాం ఇయన్నార్యపభ్రూతేక్నౌ లాజానావవంతి దీర్ఘాయురస్తు మే పతిరేదంతాం జ్ఞాతగో మమ స్వాహా ఓం భూ స్వాహ ఓం భువ స్వాహ ఓం శివ స్వాహ ఓం భూర్భువస్వ స్వాహ అవితైరమగ్గుస్తాం ఉదైరమగ్గుస్తాం దేవసవిత ప్రాసావీః ప్రాణానాగమ్య అస్యాం భూతో సుమాసనః వైవాహికమహోత్సకర్మాంగముపాసనాగ్నౌ కృత సమదోష ప్రాగశ్చిత్తార్థం అతో దేవాదివైష్ణవోదర్ఘోష్యే అవితైరమున్యస్వ ఉదైరమున్యస్వ స్వస్తిరమున్యస్వ దేవసవిత ప్రసవ ఓం అతో దేవా అవంతనాగతో విష్ణుర్విచక్రమే
पृथिव्या सप्तदा विस्वाहा इदं विष्णुभुजक्रमे त्रेधानदे पदं समूढमस्य भागं सुरे स्वाहा त्रीणि पदा भुजक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः तो धर्मानुधारकन् स्वाहा विष्णो कर्माणि पश्यत गतो वसनस्पसे इन्द्रस्य गज्जस्सका स्वाहा तद्विष्णो परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवि वजक्षरायुदग्गः स्वाहा तद्विप्रासो पण्डवोजाग्रवाकं वस्विन्दते विष्णोर्यत्परमं पदग्गः स्वाहा ॐ भू स्वाहा ॐ भव स्वाहा ॐ शिव स्वाहा ॐ भूर्भुवस्व स्वाहा अवितैरमक्वस्तान् उदैरमक्वस्तान् स्वस्तिरमक्वस्ताः देवदवितप्रासाभिः प्राणानागम्यान् अस्यां भूतौ श्रीनाथस्वरः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गमोपासनाग्नो कर्मसाद्गुण्यार्थविष्टान्तो हमं करिष्ये उदरमन्यस्वा स्वस्तिरमन्यस्वा देवसवितप्रसमा ओं यस्करणो त्रिदानिभाकरम् अग्नगे स्वाहा अग्नगे एन्नादागे स्वाहा अग्नगेन्नपतगे स्वाहा प्रजापतगे स्वाहा इन्द्रागे स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्य स्वाहा सर्वत्रैवादिष्टकं सर्वत्रैवानादिष्टं ऋतमुष्मै स्वाहा अग्नगे सुष्टकृते स्वाहा वास्तुपते नमो वास्तुपतगे स्वाहा यन्म आत्मनो मिन्दापूतग्निस्तत्त्वः जदवेद विचर्षणि स्वाहा पुनर्निचक्षुणात् पुनरेन्द्रो बृहस्पतिः पुनर्वे अशुरान् शुक्षरात्तपक्षो स्वाहा इष्टेभ्य स्वाहा पुनरिष्टेभ्य स्वाहा वेदं दृष्ट्यै स्वाहा निष्कृत्यै स्वाहा दौराद्यै स्वाहा दैवीभ्य स्वाहा तनोभ्य स्वाहा रज्यै स्वाहा समर्त्यै स्वाहा सर्वसमर्त्यै स्वाहा ओम येदो औषधिमहि स्वाहा समदसे पेदोस्ते जोमगिदे स्वाहा यमस्य धीमहि मृत्योर्मे पाहि स्वाहा सूर्यधीमहि चक्षुर्मे पाहि स्वाहा सोमजितमे पाहि स्वाहा वायोर्धीमहि प्राणान्मे पाहि स्वाहा ब्रह्मणो धीमहि बुद्धिमे पाहि स्वाहा अग्निर्भक्तः स्वाहा वेदर्भक्तः स्वाहा देवर्भक्तः स्वाहा पृथिवीभक्तः स्वाहा अग्निर्जीर्णः स्वाहा वेदर्जीर्णः स्वाहा देवोर्जीर्णः स्वाहा पृथिवीजीर्णः स्वाहा ओम सप्तदे अग्ने समित सप्त जग्मा सप्तनग सप्तनाम प्रयाणि सप्तहोत्रार्धात्मा गन्ते सप्तयोनिरापणस्व नृतेन स्वाहा रदान विप्लान नष्टभृतेन पूर्णमागतिञ्जुभा प्रजापतये स्वाहा आज्यशेषम् इन्द्रागजभामि स्वाहा अग्निस्त्रिपदो वेदस्त्रिपदो द्यौस्त्रिपदो पृथिवीस्त्रिपदो ब्रह्माद्यास्तृप्यन्ताम् अवितैर्मग्गस्तां स्वस्तिर्मग्गस्तां देवसवितप्रासाभिः दक्षिणा उत्तरतो आवाहिकां देवताभ्यो नमः यदा सुखं यथास्थामतिष्ठापयामि सवनार्थं क्षेमाय पुनरागमनागच पवित्रं मे भूयाः पूर्णमसि पूर्णं मे भूया सुसन् मे भूया सर्वं मे भूया अक्षरमक्षते भवामि दक्षिणतः प्रद्योपनया उत्तरतः प्रद्योपनया पश्चिमतः विष्णुः सदनमसि दक्षिणतः विष्णुः सदनमसि उत्तरतः विष्णुः सदनमसि प्राच्यां विष्णुः सदनमसि सर्वान् प्रथमोख्य विसृज्य अद्भिप्रोक्ष्य आप्यागन्तामिति च होति आप्यागन्तामापवोषधगामरतां मृतगच्छितं गच्छतो न वृष्टिमेरगस्वाहा सद्यन्तां देवसदनकं सद्यन्तां देवसदनं भूतिस्माते लभते नित्यकं सर्वयज्ञकथं भवेत् अग्निमातृतगार्भूतिः आदित्यस्व भो नमः फलागां सतागा सञ्चवर्तसे त्रगाकुशम् आपोकृष्णामघापवस्थानभूर्झेदातना महेरणाविक्षते व्यवस्थितमोदस्य गणः श्रुतिरिव मातनः तस्मा अरङ्गमावभोगस्य क्षगागतिन्मता आपो जनगता जनः यत्ते अग्ने तेजस्ते नाहं तेजस्वी भूया संयत्ते अग्ने वक्षस्ते नाहं वक्षस्वी भूया संयत्ते अग्ने हरस्ते नाहं हरस्वी भूयासं मयि वेदां मयि प्रदां मयि परिपूर्णं तदस्ते प्रायचित्तानेशानि सोमकर्मात्मकानि वै यानि तेषामशेषे नाकृष्णानुस्मरणं परं कागेण वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा सर्वमित्तकलं परस्मै नारायणागे समर्पयामि सर्वं श्रीश्रीनिवासार्पणमस्तु ब्रह्मणे नमः सोमाय नमः पुनः पाद्यं पुनरद्यं पुनराचमनीयं समर्पयामि
यदा सुखं यथा स्थानप्रतिष्ठापयामि सवनार्थं क्षेमाय अग्नये नमः आच्योपहारं समर्पयामि अग्नये नमः आदित्योपगच्छ ब्रह्मार्पणमस्तु सर्वं श्री श्री भूमनिला समेत श्री श्रीनिवासार्पणमस्तु ಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಭಗವಂತನ ಪಾದಪದ್ಮಗಳಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇದು ಭಾಗ್ಯ ಇದು ಭಾಗ್ಯ ಇದು ಭಾಗ್ಯವಯ್ಯ ಎಂಬುದಾಗಿ ಪಾಲ್ಗೊಂಡಂತಹ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ತಮ್ಮ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಸ್ಮರಿಸುತ್ತಾ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇರತಕ್ಕಂಥದ್ದು. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವೈಖಾನಸ ಆಗಮ ಹೇಳಿದ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ಆಚರಿಸಲ್ಪಡುತ್ತಾ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರೆಂಬೆಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಕೂಡ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿರುವಂತಹದ್ದಾಗಿದೆ. ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು ಒಂದು ಕಡೆ, ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದಂತಹ ಅರ್ಚಕರು ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ಎದುರು ಬದರಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು 2 ತೆಂಗಿನ ಕಾಯಿಗಳನ್ನು ಅರುಳಿಸಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೇವೆ. ಇದೊಂದು ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಏನದು ಘಟನೆ ಅಂದರೆ, ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿ ಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲೊಬ್ಬರಾದಂಥವರು ವಿಷ್ಣುಚಿತ್ರ ಅವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿಯ ಅಂಶ ಸಂಭೂತಳು. ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡುತ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಎಂದರೆ 1000 ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಜಗದೊಡೆಯನ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಪುನಃ ಅದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಭೂದೇವಿಗೂ ಕೂಡ ಅರ್ಪಿಸಿ ಈಗ ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ತಿರುಗಿ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ಹೀಗೆ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟ ನಂತರ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿಯೇ ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಭಕ್ತರಾದ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಆನಂದವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡುತ್ತಾರೆ. ಅದನ್ನು ಕಂಡಂತಹ ಭಕ್ತರು ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸುತ್ತಾ ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ ತಮ್ಮ ಆನಂದವನ್ನು ಅಭಿವ್ಯಕ್ತಿಗೊಳಿಸ್ತಕ್ಕಂತಹ ದೃಶ್ಯವನ್ನು ಇದೋ ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ತದನಂತರ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾರಜದ ಸಮರ್ಪಣೆ, ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಸಾಲಾಗಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ ತಾಂಬೂಲ ದಕ್ಷಿಣೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸದಸ್ಯರೊಂದಿಗೆ ಸಹಕರಿಸುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పెండ్లి
కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. ఓ